हे श्रोता समाज, सलखी नौरी के भेजलिए जोगी जी के भिक्षा दैले, लेकिन जोगी जी के भिक्षा नहीं देलकै। से नहीं तो चल के देखे छियै जोगी भिक्षा लेलकै किए नहीं। मैया गे चललै ने आज दिन चललै नहीं मार रानिया अपनो दुआर अपना। बुढ़िया गे चललै गे ने आजो दिन चललै नहीं मरनिया अपनो दुआर पहने। बुढ़िया जुमलै ने दियो। बुढ़िया के देखा छै गे ने आजो दिन चललै नहीं मरनिया अपनो दुआर पहने। हो जेऊ बुढ़िया के जुमलै गे ने आजो दिन जुमलै नहीं मरनिया अपनो दुआर पहने। बुढ़िया अलाख निरंजन गुरु गोरखनाथ। एना आबे बाबू। अलख निरंजन गुरु गोरखनाथ क्या करिया वाली। हे गुरुदेवी गोपीपुर नगर में आ माता जी के भैर नहीं ने देखै छियै। सबसे पहले हम माता जी से आशीर्वाद ले लै छियै, ओकर बाद माता जी के हाथ से हम भिक्षा ग्रहण करबै। आ माता हे के झुकी क्या आगे का हरियो हे है ज्योति के हैया माहे my. आहे कारी या चरण में हई पर गए। जय हो। हे हो जोगी जी महात्मा हे हो नामा हो यमा आरा हो भाई हो हे हो ना। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता राम। बेटा भिक्षा भेज दिलिए, क्या लेल हो बाबू? हे माता राम। हाँ बेटा। केकरा हाथों अपने भिक्षा भेजलिए रहे? बेटा आई 12 बरस के बीच में बाबू जे कोई भीख भिखार कोई जोगी महात्मा आवैये सबके भिक्षा हमर सोलकी नौरी दैये, लेकिन तू कौन एहन जोगी हो जोकरा हाथ से भिक्षा नहीं ले हो बेटा? हे माता राम। हाँ बाबू। हमें उ जोगी नहीं छियै माता राम कि सबके हाथ से भिक्षा हम ग्रहण करै छियै। जोगी जी। हे माता राम। हाँ हम बेटा। बाल ब्रह्मचारी छियै हे माता राम। हाँ बाबू। माता जी के हाथ से भिक्षा लै छी, एने हम और किसी के हाथ से भिक्षा नहीं लै छियै हे माता राम। बेटा तू असली जोगी छहो। हाँ माता राम। जोगी जी लेकिन एक बात कहै छी बेटा, तू लागै छो हमरे बेटा रहे। हे माता राम। हाँ बाबू। दुनिया में गाय के पूत और माय के पूत के कोई अनलेख नहीं है हे माता राम। हमरा सन के बेटा तोरा जरूर है तो दुनिया संसार में, लेकिन हम तोर बेटा नहीं छे हे माता राम। हम जोगी फकीर छी, एक मुट्ठी भिक्षा के आशा लेके तोरा द्वार पे आयल छियै। तो हमार बेटा नहीं छो बाबू? ना माता राम। जोगी जी माता जी से छल नहीं करी हो बेटा। हे माता राम। हाँ बाबू। जोगी महात्मा कवि छल विद्या सीखे के प्रयास में केलके, न ओकर गुरु सिखावे के प्रयास केलके। जोगी जी एहि संसार में मालिक से कामना करे छे कि हे परम पिता एहि संसार में जे दुख हमरा दिल हो मालिक, हाँ संसार में कोनो my के नहीं दी होबे धन। हे माता राम। हाँ बेटा। विलम्ब न करियो, दोसर द्वार के जेबै, अपना हाथ से एक मुट्ठी भिक्षा हमरा दे दिया। जोगी जी हे हो तोरे सन के राह जोगिया जोगिया तोरे सन के बेटा राह जोगिया हो। जोगिया तोरे सन के बेटा हमर दुलारा बारा हो। हे हो जोगिया। जाय हो। जोगी जी। हे माता राम। हाँ बेटा। आइ जे अपने बेटा बेटा पुकार लगबै छियै हमरा और हाँ बाबू। हमरा शरीर में अपन बेटा के शक्ल ही आबै छियै माँ। बेटा तू लागै छो लेकिन हमरे बेटा रहे बाबू। हे माता राम। हाँ जोगी जी। अगर तोहर बेटा हमर हतियै तो हमें तोरा नहीं चिंतिए कि माता राम ये बताबू कि अहाँ के बेटा कतऽ गेल, की नाम से अहाँ के बेटा के? जोगी जी हमार बेटा धर्म के पंजियार रहिए बाबू। अच्छा। ज्योति भक्तराज नाम रहिए बाबू। बेटा एहि संसार में अगर केकरो बेटा के देखे छी जोगी महात्मा बन गेले, घर से निकल गेले तो भगवान से कामना कर छी कि हे परमपिता संसार में जे दुख हमरा दिल हो मालिक, संसार में कोनो my के नहीं दिहो। हे माता राम। हाँ जोगी जी। तोर भागी भविष्य में हमें देख सकै छी, अंतर जानी जोगी फकीर छियै। हे माता राम। हाँ आज के बेटा। भाग साफ साफ लिखा है ये कि यहाँ के बेटा के 12 बरिस के लिए वनवास में पूरी गेलिए माता राम। हाँ बेटा। अहाँ के बेटा काल्हो आबि सकैया, आइयो आबि सकैया, साँझो तक में आबि सकैया माता राम। अब यहाँ के दुख एहि घर से भागे वाला ये। बेटा अपने अंतर्यामी छियै। हाँ माता राम। बाबू छल नहीं करी हो बेटा। नहीं माता राम। छल अपने से संग माय के छल हाथ नहीं से करै छी। भिक्षा नहीं लाली हो बाबू। जोगी जी ठीक छे बेटा, चादर फैलाबू, भिक्षा ले ले तैयार भा जो बेटा। ठीक से माता राम, अपने जल्दी से भिक्षा दियो, हम दोसर द्वार के देखम। आहोलिया में लियो बैरागी जी। मैया हाथ के भिक्षा हो दुलारा। हे दिया दियो, दियो न माता जी। आया पबई जे हाथ सभी कछा। देव लिया बाम, लियौ न जोगिया। खुश मानसा दिहान मैया। मन हाथ इच्छा नहीं जे। जय हो गुरुदेव।